बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। दास्तान गोई फन लतीफ़ा की एक अहम शाख है और उसे सदियों पुरानी रवायत समझा जाता है। उर्दू जुबान की फसाना अजायब, बागो बहार, दास्तान अमीर हमजा और अलफ लैला जैसी मशहूर व मारूफ दास्तानें इस बात का मुंह बोलता सबूत है कि दास्तान गोई भी बरसगीर में एक अहम सनफ समझी जाती रही है। फारसी और संस्कृत से तर्जमा की गई ये दास्तानें आज भी लोग शौक से सुनते हैं। आज भी फन लतीफा से शगफ रखने वाला कोई ऐसा शख्स नहीं है जो इन दास्तानों को नहीं जानता हो। इनमें से कई दास्तानों पर फिल्में भी बन चुकी हैं। आज की वीडियो में मैं आपके सामने अलफ लैला की एक ऐसी दास्तान पेश करूंगा जिसे सिंदबाद जहाजी कहा जाता है। अलिफ लैला वो किताब है जो कई दास्तानों से मुअय्यन है। सदियों पहले ये किताब खलीफा हारून रशीद के दौर में संस्कृत से अरबी में तर्जमा की गई, फिर वहां से उसे उर्दू में तर्जमा किया गया। सिंदबाद बगदादी भी इसी अलफ लैला का एक मशहूर किरदार है, जो कि असल में एक दौलतमंद समंदरी ताजर था। सिंदबाद बगदादी, जिसे सिंदबाद जहाजी भी कहा जाता है, बगदाद में रहता था। वो एक बहरी ताजर था और उसने सारी दौलत चंद बहरी मुहिम्मात में कमाई थी। सिंदबाद को समंदर की मुहिम्मात में किन मुश्किलात का सामना करना पड़ा, ये इस वीडियो में जानते हैं। सिंदबाद ने अपनी बहरी मुहिम्मात से पहले बहुत ही ऐशो इशरत वाली जिंदगी गुजारी थी। उसके पास अपने वालिद की तरफ से हासिल की गई काफी दौलत थी, मगर वो जल्द ही अपनी ऐशो इशरत की वजह से इस दौलत से हाथ धो बैठा। कुछ अरसा तो उसका इसी तरह ही गुजर गया, मगर फिर उसने बची कुची दौलत से तिजारत करने का फैसला किया। इसीलिए वो बसरा गया और तिजारत का कुछ सामान लेकर वो बरसगीर जाने वाले एक जहाज पर सवार हो गया। जहाज कई दिन सफर करता रहा। इसी दौरान रास्ते में कई जजीरे आए। ताहम जब मुसाफिर बहुत ज्यादा थक गए तो उन्होंने एक जजीरे पर आराम करने का फैसला किया। चुनाचे जैसे ही उनको खुश्की का एक टुकड़ा नजर आया, वो तमाम लोग उस पर उतर गए। थोड़ी देर बाद उधर रुकने के बाद उनको महसूस हुआ कि ये जगह तो हिल रही है। वो सब जहाज की तरफ भागे, मगर इस दौरान सिंदबाद बहुत दूर निकल गया। कुछ ही देर बाद ये राज खुला कि जिसे वो जजीरा समझकर उतरे थे, वो जजीरा नहीं, एक बहुत बड़ी मछली थी। बाकी लोग तो जहाज में सवार हो गए, मगर सिंदबाद मछली के साथ पानी में डूब गया। जहाज के कप्तान ने सिंदबाद की वापसी से नाउम्मीद होकर जहाज को आगे बढ़ा दिया, लेकिन सिंदबाद जिंदा था और एक लकड़ी को थाम कर पानी में तैरने लगा। तैरते हुए वो एक जजीरे पर पहुंचा। वहां उसने कुछ लोगों को देखा जो अपने घोड़ों के साथ सैर कर रहे थे। वो आदमी सिंदबाद को पकड़कर अपने सरदार के पास ले गए। सरदार ने सिंदबाद से इस जजीरे पर आने की वजह पूछी तो सिंदबाद ने सरदार को तमाम रुदात सुनाई। सरदार ने उसकी बड़े अच्छे तरीके से मेहमान नवाजी की और वहां पर कई महीने रहने की इजाजत दी। जब काफी महीनों के बाद उसे घर की याद ने सताया तो उसने करीबी बंदरगाह तक जाने की इजाजत मांगी और वो वहां पहुंच गया। कुछ अरसा बाद उसे बंदरगाह पर एक जहाज नजर आया तो सिंदबाद को कुछ उम्मीद नजर आई और जहाज के कप्तान से दरख्वास्त की कि उसे भी अपने साथ ले जाए। कप्तान ने उसे अपने साथ जाने की इजाजत दे दी थी और वहां पर मौजूद ताजरों के सामान के साथ बिठा दिया। अचानक सिंदबाद की नजर एक गुठड़ी पर पड़ी जिस पर उसका नाम लिखा हुआ है। सिंदबाद समझ गया ये तो वही जहाज है जो उसे समंदर में मुर्दा समझकर छोड़ गया था। उसने अपने बारे में कप्तान को बताया। पहले तो कप्तान ने
اسے پہچاننے سے انکار کر دیا، مگر جب اسے مچھلی کے واقعے والی بات بتائی تو کپتان نے اسے پہچان لیا۔ اس کے بعد جہاز جتنی دیر وہاں رکا رہا، سندباد نے خوب تجارت کی۔ اس نے وہاں سے 1,00,000 درہم کمائے اور اپنے جہاز کے ساتھ واپس بصرہ چلا آیا۔ یوں اس کا پہلا سفر ایک اچھے منافع کے ساتھ ختم ہوا۔ پہلے سفر کے بعد سندباد نے فیصلہ کیا کہ وہ دوبارہ کبھی سفر پر نہیں جائے گا، مگر کچھ ہی عرصہ بعد اس کا دل کسی بحری مہم پر جانے کو کرنے لگا۔ اس نے تجارت کا سامان خریدا اور جہاز پر بیٹھ کر اپنے دوسرے سفر پر نکل کھڑا ہوا۔ کئی دنوں کے سفر کے بعد جہاز ایک سرسبز جزیرہ کے قریب گیا تو تھکے ہوئے ہونے کی وجہ سے مسافروں نے وہاں پر پڑاؤ ڈال دیا۔ تھکن کی وجہ سے سب پر نیند کا غلبہ ہوا اور سب سو گئے۔ سندباد پر نیند کا غلبہ کچھ زیادہ ہی ہو گیا۔ جب وہ جاگا تو سب مسافر اور جہاز جا چکا تھا۔ وہ بہت پریشان ہوا، چیخا اور چلایا، مگر اس جزیرے پر وہ اکیلا تھا، اس وجہ سے کسی نے اس کی آواز نہ سنی۔ کچھ دیر بعد اس کی نظر ایک گول پتھر پر پڑی۔ وہ اس کے قریب آیا تو اسے معلوم ہوا کہ یہ کوئی گول پتھر نہیں بلکہ کسی بہت بڑے پرندے کا انڈا ہے۔ ابھی وہ اس بات پر غور ہی کر رہا تھا کہ وہ پرندہ اس انڈے کے پاس آ گیا۔ سندباد انڈے کے ساتھ ہی چھپ کر بیٹھ گیا۔ اچانک اسے ایک ترکیب سوجی۔ اس نے خود کو اپنی پگڑی کے ساتھ اس پرندے کی ٹانگ کے ساتھ باندھ لیا، اور دوسرے دن جب وہ پرندہ وہاں سے اڑا تو سندباد کو اپنے ساتھ لے گیا۔ پرندے نے سندباد کو ایک ایسی جگہ لا کر پھینک دیا جہاں چاروں طرف بڑے بڑے پہاڑ تھے، اور ان پہاڑوں میں الماس اور ہیرے جڑے ہوئے نظر آ رہے تھے۔ سندباد بہت خوش ہوا، مگر رات کے وقت اسے پتا چلا کہ وہاں بہت بڑے بڑے اژدہا بھی ہیں، اور وہاں پر ایک غار میں کئی دنوں تک چھپ کر بیٹھا رہا۔ آخر ایک دن اسے بڑے بڑے گوشت کے ٹکڑے گرنے کی آواز سنائی دی۔ اس نے دیکھا کہ جو گوشت کے ٹکڑے گرتے ہیں انہیں گدھ اٹھا کر لے جاتے ہیں۔ اس کو ایک اور ترکیب سوجی۔ اس نے وہاں سے بہت سے ہیرے اور الماس اٹھا لیے اور خود کو گوشت کے ایک ٹکڑے کے ساتھ باندھ لیا۔ کچھ دیر کے بعد ایک بڑا سا گدھ اسے گوشت کے ٹکڑے کے ساتھ اٹھا کر اپنے گھونسلے میں لے آیا۔ اس جزیرے پر اچانک اسے چند آدمیوں کی آوازیں آئیں۔ گدھ تو اڑ گیا، مگر اس نے دیکھا کہ ایک آدمی اس گھونسلے پر آ گیا ہے۔ گھونسلے میں اس آدمی نے سندباد کو دیکھا تو گھبرا گیا۔ بعد میں اس نے آنے والے نے سندباد سے پوچھا کہ وہ اس گھونسلے میں کیا کر رہا ہے، تو آنے والے نے بتایا کہ یہ پرندے جس جگہ سے گوشت اٹھا کر لائے ہیں وہاں پر ہیرے ہوتے ہیں، اور اس تازہ گوشت کے ساتھ کئی ہیرے بھی چپک کر آ جاتے ہیں۔ سندباد نے اس سے کہا کہ وہ کچھ ہیرے مجھ سے لے کر مجھے میرے وطن پہنچا دے۔ اس آدمی نے سندباد سے ایک بڑا سا ہیرا لیا اور سندباد کو بندرگاہ پر لا کر چھوڑ دیا۔ سندباد بہت سا مال لے کر بصرہ پہنچا اور اس سفر میں بھی بہت مالدار ہوا۔ پہلی 2 مسافتوں میں سندباد نے جو مشکلات اٹھائی تھی، اس کے بعد اس نے فیصلہ کیا کہ اب وہ کبھی بھی کسی سفر پر نہیں جائے گا، مگر عادت سے مجبور ہو کر وہ تیسرے سفر پر بھی نکل کھڑا ہوا۔ اس نے پھر سے تجارت کا سامان لیا اور ایک جہاز میں سوار ہو کر اپنے سفر پر نکل کھڑا ہوا، مگر راستے میں جہاز کو ایک طوفان نے گھیر لیا۔ کپتان نے جہاز کو ایک قریبی جزیرے کی جانب موڑا، مگر اس جزیرے پر وحشی بندروں کی آبادی تھی۔ کپتان نے جہاز کو موڑنے کی بہت کوشش کی، مگر ان وحشی بندروں نے جہاز کو اپنے گھیرے میں لے لیا اور تمام مسافروں کو جہاز سے اتار کر ایک غار میں قید کر لیا۔ اس غار میں کئی انسانوں کی ہڈیاں پڑی ہوئی تھی۔ اچانک ایک طرف سے ایک بہت بڑا دیو نمودار ہوا
और उनमें से एक आदमी को पकड़कर आग पर भून कर खा गया। तमाम लोग बहुत ज्यादा खौफजदा हो गए। रात हुई तो वो देव सो गया। दूसरे दिन भी उसने एक आदमी को पकड़कर खा लिया। सिंदबाद ने सबको मशवरा दिया कि हमको किसी भी तरह यहाँ से निकलना ही होगा। उन्होंने वहां पड़ी हुई लकड़ियों से कश्तियां बनाई और देव को सोते देखकर उसकी आंख में आग झोंक दी। उन्होंने अपनी कश्तियां उठाई और भाग निकले। बंदरों ने जब उनको देखा तो पीछे से पत्थर मारना शुरू कर दी। इन पत्थरों की वजह से सिंदबाद की कश्ती के अलावा बाकी सारी कश्तियां टूट गई। उस कश्ती में सिंदबाद के अलावा 2 और आदमी भी सवार थे। ये तीनों आदमी बच बचाकर एक जजीरे पर पहुंचे। इस जजीरे पर काफी मेवा जात खाने के बाद वो वहीं सो गए। अचानक उनको अजीब सी आवाजें आना शुरू हो गई। उन्होंने आवाजों की तरफ जब गौर किया तो उनको एक अजदहा अपनी जानब आता नजर आया। उन्होंने भागने की बहुत कोशिश की मगर अजदहा एक आदमी को खा गया। सिंदबाद और उसके बच जाने वाले साथी ने दौड़कर एक दरख्त पर पनाह ली। रात दरख्त पर गुजार दी मगर दूसरे दिन अजदहा दूसरे आदमी को भी खा गया। सिंदबाद ने अपने आप को बचाने के लिए अपने इर्द गिर्द कांटेदार झाड़ियों की बाड़ बनाई। अजदहा उसकी जानब बढ़ा मगर कांटों की वजह से जख्मी होकर वापस चला गया। दिन यूं ही गुजर गए। फिर एक दिन एक जहाज उस जजीरे की तरफ आ निकला। सिंदबाद ने हाथ हिलाया तो जहाज वालों ने उसे अपने साथ सवार कर ली। जहाज के कप्तान ने उससे बहुत अच्छा सलूक किया और उससे कहा कि जहाज पर एक ऐसे आदमी का सामान पड़ा है जो एक जजीरे पर खो गया है। अगर तुम चाहो तो उस सामान के साथ तिजारत कर सकते हो। सिंदबाद ने उस आदमी के सामान को ले लिया और जब जहाज बंदरगाह पर पहुंचा तो उसने संदल की लकड़ी की तिजारत की और बहुत ज्यादा मुनाफा कमाया। इस तरह से सिंदबाद का तीसरा सफर भी उसे और ज्यादा मालदार करने का बायस बना। सिंदबाद की दास्तान कई मुसाफतों पर मुहित है। ये दास्तान अपने वक्त की बहुत मकबूल दास्तान रही है और आज भी इस पर बहुत सी फिल्में बनाई गई हैं।